जय जोहार, आप मन देखत हो छत्तीसगढ़ के पहली संपूर्ण छत्तीसगढ़ी चैनल न्यूज़ 36। और न्यूज़ 36 के आज के कार्यक्रम हमर पहुना मा आप मन ला हमन भेंट करवाबो छत्तीसगढ़ के उभरत हुआ कलाकार तेजस गोहेल जी से। तेजस गोहेल एक ऐसे नाम है संगवारी हो कि आने वाला समय मा एखर पिक्चर आत हे, वो पिक्चर के बारे में बात करबो, कैसे फिल्म इंडस्ट्री में एखर आना होइस, ओखर बारे में बात करबो। तो चलो सीधे बात करथन तेजस जी के नाम। तेजस जी, बहुत बहुत स्वागत है आप मन के। धन्यवाद। सबले पहली तो हमर दर्शक मन ये जानना चाहिए कि कैसे आप मन के ये फिल्म इंडस्ट्री में आना होइस, पहली फिल्म कैसे आप मन ला मिलिस, काहे कि हर फिल्म पाए के पीछे एक ठो कहानी रहिथे। कहानी रहिथे ना, हो। तो आप मन के का कहानी है, कैसे पहला फिल्म आप मन ला मिलिस है? सर, एमे ऐसे है कि पिक्चर में काम करे के शौक तो रहिस हे, लेकिन कभी ऐसे सोचे नहीं है कि हमन छॉलीवुड इंडस्ट्री में आबो कभी। अच्छा। लेकिन मजाक मजाक में दोस्त यार मन मिलके कॉमेडी वीडियो बनात रहन, जो कि 10-12 शॉर्ट मूवीज टाइप के कॉमेडी वीडियो हमन यूट्यूब में बनाए हन। अच्छा। मैं और मोर दोस्त मिलके, वो और मैं मिलके आगे काम करत रहन, लेकिन का है कि हमन ला एक लोकल सपोर्ट मिलिस। अच्छा। जो कि हमर वीडियो ला देख के बहुत सराहना दीस हे हमन ला। वो बताइस हे कि तुमन अब नया स्टोरी लिखो, फिल्म के स्टोरी लिखो और फिल्म में काम करे के तुमन ला मौका मिली और वो हमन ला सभी कॉन्टैक्ट्स वगैरह मन बना के दीस हे। अच्छा। सबला मिलाइस हे। ओकर बाद धीरे धीरे कॉन्टैक्ट बनिस, कहानी बने हे, 4-6 महीना मोला कहानी लिखे में लगे हे। अच्छा, मतलब ये फिल्म के कहानी भी आपे मन लिखे हो? हाँ, मैं खुद लिखे हूँ अपन हाथ से। और दिन भर अपन काम करे के बाद रात के 11, 11:30 बजे के बाद में लिखे बर बैठत रहे हूँ। तो 11-12 से लेकर 2, 2:30, 3 बजे तक रोज कहानी लिखत रहे हूँ। जेकर से 4-6 महीना में कहानी मोर तैयार होइस और ओकर बाद अब धीरे धीरे कॉन्टैक्ट बनिस, प्रोड्यूसर साहब मिलिस। हाँ, एक लिंक बन गया। लिंक बने हे, जेमे हमर प्रोड्यूसर शैलेश मिश्रा जी हमन ला बहुत सपोर्ट करिस। ओकर बाद जो कलाकार है ओमन हमन ला बहुत सपोर्ट करिस, जेकर कारण ये पूरे पिक्चर बने हे। अच्छा, अच्छा। तो ये फिल्म के नाम का है और ये फिल्म में आप मन का किरदार निभाए हो, तेकरो बारे में दर्शक मन ला बता दो। जी बिल्कुल, ऐसे है कि हमर फिल्म के नाम है जानू I love you यार। और ये फिल्म ऐसे है कि एक कॉलेजियन स्टूडेंट्स के लव स्टोरी है। और ऐसे लव स्टोरी है जेमे हीरो के कंपटीशन विलन से भी है, हीरो के कंपटीशन हीरोइन से, जैसे थोड़ा बहुत हीरो हीरोइन के मटर गश्ती चलथे, वैसे टाइप के भी है। ओकर बीच में वो अपन बड़े भाई के सेटिंग घलो करात हे। अच्छा, अच्छा। ऐसे भी है, बड़े भाई के और एक ठन टूरी के अफेयर, मतलब पसंद करत रहिथे ओमन ह। हाँ, हाँ। तो ओकर सेटिंग घलो करात हे। ओकर चक्कर में विलन से अलग ओमन के बहस होथे और विलन के साथ भी कंपटीशन पूरा पिक्चर में चले हे। और एक फैमिली ड्रामा आप ला एमे देखे मिलही। मतलब कि एक कंप्लीट पैकेज बोले जा सकत है। बिल्कुल है। तो ये फिल्म करे के आप मन के अनुभव कैसे रहिस हे? अनुभव बहुत बढ़िया रहिस हे, पहले दिन से बहुत जबरदस्त अनुभव रहिस हे। एमे हमन ला संभालिस हे कवर्धा के जाने माने एक्टर राजू पांडे, रज्जू चंद्रवंशी और अन्नू शर्मा जी। और हमर जो डायरेक्टर है बीरबल पानीग्राही जी, वो मन ह पूरा यूनिट ला एकदम बढ़िया बांध के रखिस। अच्छा। 30 दिन पूरा 40 से 45 लोगन ला अच्छे से संभाल के रखिस ओमन ह। अच्छा। और हमर प्रोड्यूसर भी बढ़िया स्ट्रांग आदमी रहिस हे, तो 30 दिन काम करे में भी मजा आइस और पूरा ऐसे लगिस जैसे परिवार है हमन एक। अच्छा। वैसे बढ़िया लगिस, आनंद आइस हे। तेजस जी, अपन से ये जानना चाहबो कि जैसे आप मन एखर ले पहली शॉर्ट फिल्म करत रहे हो, यूट्यूब में पिक्चर विक्चर बनात रहे हो, जी। तो आप मन से ये जानना चाहबो कि जो शॉर्ट फिल्म है और बड़े पर्दा में एक्टिंग करना, कतका अंतर आप मन ला नजर आइस? शॉर्ट फिल्म ऐसे है कि ओमे यूनिट कम रहिथे और डायरेक्शन, राइटिंग, स्क्रीन प्ले भी हमर खुद के रहिथे और ओमे का एडिटिंग भी हमन खुदे करथन, मैं और मोर दोस्त मिलके करत रहिस हे। जे कि एमे मोर साथ आए हैं नीलेश मंदा। और वो बहुत छोटा प्रोजेक्ट है, लेकिन वो हमारे लिए बेस के काम करिस हे, हमर एक्टिंग ला, हमर काम ला मजबूत करिस, हमर देखे के तरीका ला मजबूत करिस कि हमन ला हमर वीडियो मा, हमर फिल्म ला हमन ला का देना है। और एज अ दर्शक भी हमन ओमे बहुत मेहनत करे हन। एखर बाद जब हम फिल्म बनाए हैं, तो फिल्म बनाना एक 40-50 लोगन के यूनिट ला 1 महीना, 1.5 महीना संभालना, उमन ला पूरा सुबह से लेकर शाम तक संभालना, ओकर बाद प्रोडक्शन देखना, ओकर बाद कोन ला का चीज चाहिए, फिल्म में का प्रॉपर्टी चाहिए, सीन में का चाहिए, डायरेक्टर ला का चाहिए, हीरो हीरोइन ला का चाहिए, वो सब चीज ला देखना, संभालना, ये सब चीज हमन करके ना, वाकई में फिल्म लाइन एक बहुत बड़े काम है, बहुत बहुत लोगन के लिए एमे काम है और बहुत बड़े रिस्पॉन्स मिलही एमे आगे भी। हाँ। और हमन कोशिश करेन एला बॉलीवुड पैटर्न में लाए के, गाना मन भी ऐसे बनाए हन कि बॉलीवुड पैटर्न में लाए हन। और एमे सिंगर जो है सुरभि मिश्रा, वो भी डेब्यू करत है और ओकर आवाज भी इतने दमदार है बॉलीवुड टाइप के। संगीत कौन दे है? संगीत दे है सुनील गोस्वामी जी। अरे वाह, क्या बात है। जी। तो आप मन से ये भी जानना चाहबो कि का होथे ना कि छत्तीसगढ़ के अगर बात करी त कोई सैटेलाइट चैनल नहीं है, जेकर माध्यम से ओमन ला अपन प्रतिभा दिखाए के अवसर नहीं मिल पाए। सैटेलाइट चैनल रहिथे तो कोनो धारावाहिक आथे, अउ कुछु कहीं, तो ओखर माध्यम से अपन प्रतिभा दिखा सकत है। तो कतना चैलेंजिंग रहिथे एक नवा कलाकार के लिए बड़े पर्दा में आ पाना? सर, चैलेंजिंग तो बहुत रहिथे। फिल्म बनाना भी बहुत बड़े काम है और फिल्म ला रिलीज करना भी बहुत बड़े काम है। दरअसल खाली एक राइटर और डायरेक्टर के नहीं, पूरे टीम के बहुत मेहनत लगथे एमे। लगभग 40-50 जन जो मेहनत करथे, ओखर मेहनत लगथे और दिन रात सुबह शाम सिवाय फिल्म बनाए के अउ कोई काम नहीं रहिथे, बस बहुत मेहनत वाले काम है। और ये जो सराहना मिलथे दर्शक मन से, बस वही हमर सक्सेस है कि दर्शक मन जब फिल्म ला सराहथे, जैसे कोई भी फिल्म ला, वही असली कमाई है हमर मन के। सही बात है कि दर्शक मन के द्वारा ही दिए गए जो प्रतिसाद रहिथे, जी, जी, वही ह असली कमाई रहिथे। तो तेजस जी, आप मन ए फिल्म के राइटर घलो हो। जी। एक राइटर के तौर में मैं जानना चाहत हूँ कि आप मन जब कोनो फिल्म लिखथव, जब कहानी लिखथव, तो कौन कौन बात के ध्यान आप मन रखथव? दरअसल ना, सब्बो बात के मन ला ध्यान रखे ल पड़थे, लेकिन मोर थिंकिंग ऐसे है कि हमर छत्तीसगढ़ के पब्लिक जो है ना, बहुत सरल पब्लिक है। तो सरल स्वभाव के पब्लिक ला स्टोरी भी ऐसे दो कि थोड़ा सरल रहिए, लेकिन आजकल के आधुनिक चीज ला भी दिखाना है। आजकल के छत्तीसगढ़ के युवा सब चीज में आगे बढ़त है, चाहे पढ़ाई लिखाई में हो, चाहे स्पोर्ट्स में हो, चाहे अपन बिजनेस में हो, सबो चीज में आगे बढ़त है। जेकर कारण का है, हमर स्टोरी में भी हमन वैसने दिखाए हन, बढ़िया करोड़पति बाप के लड़का है, हीरोइन भी करोड़पति बाप के लड़की है, विलन भी अच्छा करोड़पति है, ऐसे टाइप के रईसी दिखाए हन। हाँ। छत्तीसगढ़ जो आगे बढ़त है, वो चीज ला हमन दिखाए हन, और स्टोरी भी वैसे टाइप के है। हाँ। और मौका काम करना तो थोड़ा मुश्किल रहिथे, फिल्म बनाना थोड़ा हार्ड वर्क है, ये बात तो है, मेहनत तो लगथे। बिल्कुल। सही बात है। तो ये फिल्म में आप मन के कोई फेवरेट डायलॉग कुछ होही तो ओहू ला सुना दो। जी बिल्कुल है। एक समय रहिथे कि विलन हा हमर कॉलेज में हीरोइन ला थोड़ा सा छेड़थे ओकर आदमी मन। अच्छा। तो ओमे मैं ओला रोक के डायलॉग बोलता हूँ। ए मुन्ना, एक कॉलेज है, तुम्हर गुंडागर्दी के अड्डा नहीं कि कोई भी टूरी और टूरा तुमन छेड़बो। ये तो सीनियरिटी है, एखर लिए मैं तुमन ला रैगिंग दे हों, नहीं तो एखर मतलब ये नहीं है कि कोई भी टूरी और टूरा तुमन मिर्ची और मिर्चा बोल के आवाज मारहू। ऐसे है। क्या बात है, मतलब अच्छा अच्छा डायलॉग भी एमा संगवारी हो आप मन ला देखे बर मिलही। तो आप मन यूट्यूब से आए हो, यूट्यूबर रहे हो, यूट्यूब में कौन तरह के आप मन वीडियोस बनात रहे हो? हमन ओमे ना लगभग फनी वीडियो बनात रहे, कॉमेडी वीडियो, जैसे आजकल के युवा मन ला जो पसंद है, अच्छा। वैसे टाइप के वीडियो बनात रहे। ओकर कहानी भी मैं और मोर दोस्त मिलके लिखत रहे ना, थोड़ा बहुत कहानी लिखे के काम तो मोर ज्यादा रहिस हे। शूटिंग हमन सब मिलके करत रहन और डायरेक्शन भी सब मिलके, मिल बांट के काम करत रहे ओमे। ऐसे हालांकि मजा आथे ओमे भी, शुरुआत हमर अच्छा होइस हे और आज ये आपके सामने है। आप मन ला का लगथे कि दर्शक मन ला कौन तरह के फिल्म ज्यादा पसंद आथे? दर्शक मन ला सबसे ज्यादा फिल्म, आजकल के सबसे ज्यादा दर्शक है युवा। और युवा पीढ़ी ला आज के दौर में जो चाहिए वही चीज दिखाबो तो मोला ऐसे लगता है कि वो चीज ज्यादा अच्छा है। अच्छा। अगर फैमिली मैटर भी रही तो कोई दिक्कत नहीं, लेकिन थोड़ा सा ओमन के जनरल लाइफ दिखाए ल पड़थे, जो कि हमन दिखाए हन एमे। और हमारा ज्यादा से ज्यादा फोकस है फैमिली पे। एक युवा भी अगर पिक्चर देखे बर जाही, अगर ओला अच्छा लगही ना, तब वो अपन फैमिली ला लाही। सही बात है। और जब पूरा फैमिली आही, तब तो हमर छत्तीसगढ़ के लेवल आगे बढ़ही, तब हमर पिक्चर उठही, ओकर बाद हम सब कलाकार मन उठबो, तब हमर नाम होही। तो ये चीज ला पहले हमन ध्यान रखथो कि एक फैमिली पिक्चर बनाना है, जेमे फैमिली ड्रामा रही, युवा मन के लिए पूरा एंटरटेनमेंट रही, एक्शन, कॉमेडी और बढ़िया गाना भी रही। क्या बात है। तो संगवारी हो, अभी तेजस जी कना अउ गोठ बात जारी रही। आप मन बने रहो हमर संग, देखत रहो हमर कार्यक्रम हमर पहुना। ब्रेक के बाद एक बार फिर से स्वागत है आप मन के हमर कार्यक्रम हमर पहुना मा। अब हमर पहुना मा हमन बात करत हन तेजस गोहेल जी कना, जेन छत्तीसगढ़ के उभरत हुए कलाकार हे। इंखर अवइया फिल्म हे जानू I love you यार, ओखर बारे में भी बात करत हन हमन। तो तेजस जी, आप मन के जो अवइया फिल्म हे जानू लव you यार, हाँ। एमा ए फिल्म करते दौरान मस्ती वस्ती होइस कि नहीं होइस? मस्ती तो बहुत जगह होइस हे, लेकिन एक बात के ऐसे है कि हमन ला हमेशा याद रही, जैसे कि हमर फिल्म के टाइटल सॉन्ग जो रहिस हे जानू I love you, वो जब शूट चलत रहिस हे तो जेन जगह जो लोकेशन रहिस हे वहाँ एक रोमांटिक सॉन्ग मोर और मोर को-स्टार जो विजेता जी ओखर बीच में रहिस हे। अच्छा। और वहाँ पे एक थोड़ा सा ओखर बैक में किस सीन है। अच्छा। तो वो चीज ऐसे जगह पे शूटिंग होत रहिस हे जहाँ पे 400 से 500 पब्लिक हमन ला घेर के देखत रहिस हे। हाँ। और ऐसे पब्लिक के बीच में पहली बार ऐसे थोड़े से रोमांटिक सीन देना में मोला ना थोड़ा सा अटपटा लगिस हे। अच्छा। लेकिन हमर को-स्टार हमन ला बहुत सपोर्ट करिस हे। वहाँ थोड़े से मस्ती, सब्बो जन, इवन डायरेक्टर, कैमरामैन, स्पॉट बॉय, सब्बो जन मजा लीस हे, खाली मोला छोड़ के। अच्छा। मैं डरत रहे हूँ और हीरोइन घलो मजा लीस हे। ओकर बाद सेकंड अंतरा जब रहिस हे, ओमे मोर जो को-स्टार है वो ना थोड़ा सा अपन आवाज ला ना भारी करके गात रहिस हे। जब हमन करीब आए और जैसे हमर कोरियोग्राफी चालू होइस, ओकर बाद वो अपन आवाज ला अउ भारी कर दिस। जैसने मोर रोमांस करे के टाइम आइस हे, वो अतना आवाज ला भारी कर दिस कि मोर काम पूरा बिगड़ जातिस, मोर जो कॉन्सेंट्रेशन रहिस हे पूरा खराब हो जातिस। अच्छा। कई बार मोला टेक देना पड़िस हे, जेकर कारण मोला दादा चिल्लाइस भी, का करत हो करके। मैं समझाया कि मैं नहीं बिगाड़त हँव सर, ये विजेता जी मोर काम ला बिगाड़त हे कहिके। ऐसे? हाँ, वो जबरदस्ती मोर से मजाक करत रहिस हे। तो कहे के मतलब फिल्म के दौरान काफी मस्ती वस्ती होए हे। बहुत, बहुत। चलो, मस्ती तो हो गई, लेकिन चैलेंजिंग का रहिस हे पिक्चर के दौरान? चैलेंजिंग में ऐसे रहिस हे कि ए समय में जब हमन उही गाना के शूटिंग करके जब वापस आत रहे, तो रात के पूरा टीम वापस आ गए, लेकिन लाइटमैन के जो टीम रहिस हे, एक यूनिट, वो पूरे पाँच-छह लोग की टीम फंस गए वहीं पे। अच्छा। लोकेशन पे। उमन के गाड़ी पंचर हो गए रहिस हे, स्टेपनी भी खराब हो गए रहिस हे, और शूटिंग चलत रहिस हे बहुत इंटीरियर में। और हमर जो प्रोड्यूसर साहब रहिस हे, वो अपन काम से ना अपन गांव गए रहिस हे, और ओकर बाद दो-चार जन बस बचे रहिस हे वो गार्डन के बीच में, और शाम हो गए, जंगल के बीच में 8 बज गए रहिस हे। ले दे के वहां पे अब कैसने हमन बुलाओ, तो प्रोड्यूसर ला फोन करिस, ओकर बाद शैलेश भैया हमर अपन कार वहां से, जगह से, स्पॉट से लेकर के हमर लोकेशन तक आइस, ओकर बाद ओमन ला ले गए हमन पूरा जंगल एरिया, बहुत कठिन काम रहिस हे। जंगल के बीचों बीच हमन स्टेपनी के इंतजाम करे, स्टेपनी के बाद वो स्टेपनी हमर जो गाड़ी रहिस हे लाइटमैन के, ओमे लगाए हन, वो लड़का मन ला भरे ठंड में वहां जंगल से निकाले हन। अच्छा। ओकर बाद सवेरे 5 बजे उठना। हमर डायरेक्टर साहब बीरबल दादा बहुत स्ट्रांग डायरेक्टर है। उठना है मतलब उठना है, चाहे रात के तुम 12 बजे सो। सवेरे उठाइस, दिन भर एक्शन के प्रैक्टिस, फाइट के प्रैक्टिस, रात के खाना खाए के बाद फाइट के प्रैक्टिस, है ना, आराम के कोई नामो निशान नहीं, बस खाली प्रैक्टिस, प्रैक्टिस, प्रैक्टिस। हाँ। अगला दिन तो हमर हाथ गोड़ कनिहा सब पिरा गए भैया, ले दे के एक्शन काम करे हन हमन, सीन दे हन, लेकिन बहुत मजा आइस हे। काबर के काम करे में मजा आत रहिस हे, जुनून अतना रहिस हे सबो जन के अंदर के, बहुत थकान के तो लगत रहिस हे, लेकिन जान पता नहीं चला, पता नहीं चला, काम करो बस। और सबसे ज्यादा एक्शन सीन जो हमन मार्केट में करेन, वहां पे कम से कम 500-700 पब्लिक रहिस हे एक्शन टाइम पे। और वो मन के बीच में भी शूट करे में बहुत यानी कि चैलेंजिंग वर्क रहिस हे सबो जन के बीच में। पब्लिक का है चारों तरफ से घेर लेथे और ना सीन होन नहीं दे। वो मन ला भी देखे के इंटरेस्ट अतना रहिथे कि बस घेर लेथे। वो में बहुत चैलेंजिंग काम रहिस हे सभी आर्टिस्ट के लिए, सभी फाइटर मन के लिए, हमर डायरेक्टर के लिए, सबो के लिए बहुत चैलेंजिंग काम रहिस हे। यही बात में एक अउ जो बात ध्यान में आथे, वो ये हे तेजस जी कि हमर छत्तीसगढ़ में फिल्म सिटी नहीं है। तो फिल्म सिटी नहीं होए के वजह से होथे का कि जब अइसना कोनो सीन शूट होना रहिथे, तो बहुत ज्यादा पब्लिक के भीड़ जमा हो जाथे, हाँ, बिल्कुल। जेकर वजह से कई बार बहुत परेशानी भी जाथे। बिल्कुल। तो आप मन ला का लगथे कि छत्तीसगढ़ में भी फिल्म सिटी होना चाहिए कि नहीं होना चाहिए? बिल्कुल होना चाहिए। और जैसे अब हमर छत्तीसगढ़ के लेवल बढ़त हे, जैसे कि अब के जो फिल्म बनत हे लगभग करोड़ों के बिजनेस करत हे, और बहुत अच्छी बात है कि करत हे, तो अब आगे आए वाले फिल्म ला भी मौका मिलही, कलाकार मन ला भी मौका मिलही कि अच्छा काम करो। फिल्म के प्रोड्यूसर भी करोड़ों में कमाही, फिल्म भी करोड़ों में कमाही, तो का है, एक आवक जब जनरेट होही फिल्म इंडस्ट्री के ना, तो फिल्म सिटी भी बनही और बनना चाहिए, बहुत जरूरी है। ओकर बाद बने के बाद ना, ये जो टीम ला परेशानी होथे ना, वो परेशानी की कोई दिक्कत नहीं आही। बराबर रेगुलर काम होत रही और बढ़िया बढ़िया काम होही। सही बात है। अब जैसे जैसे समय बदलत हे, वैसे वैसे एक नया दौर भी शुरू होत हे। छत्तीसगढ़ी फिल्म हा बहुत अच्छा बिजनेस करत हे, मल्टीप्लेक्स में भी लगत हे। और ना सिर्फ लगत हे, बल्कि ओला लोगन के एक अच्छा रिस्पॉन्स भी देखे बर मिलत हे। अच्छा मिलत हे। तो आप मन से ये भी जानना चाहबो कि अपन एक एक्टर के तौर पे जी। कौन तरह के फिल्म करना पसंद करहो? वैसे तो एक ऐसे मोर इच्छा है कि अभी जैसे मैं ये लिखे हूँ फैमिली ड्रामा, हाँ। एकर बाद जो मैं स्टोरी लिखे हूँ, वो पूरा साउथ पैटर्न में है, वो में एक्शन थ्रिल टाइप के मूवी है वो। और ओकर बाद मोर दिमाग में चलत है सभी तरह के रोल करना है, लेकिन एक विलन प्लस हीरो के एक स्टोरी दिमाग में चलत है, वैसे टाइप के मोला एक काम करे के बहुत इच्छा है, विलन टाइप के हीरो। अच्छा, विलन टाइप के हीरो, मतलब एक डिफरेंट कैरेक्टर। डिफरेंट कैरेक्टर में, हाँ, बिल्कुल। का बात है। तो आप मन ये बताओ कि आप मन के जो फिल्म आए है जानू लव you यार, तो ये एखर लोकेशन का रहिस, कहाँ कहाँ शूटिंग होए है? एखर लोकेशन तो हमारा 99% पूरा कवर्धा में होए है। कवर्धा में। कवर्धा के पब्लिक बहुत सपोर्ट करिस हे, कवर्धा के लोग मन बहुत सपोर्ट करिस हे, और सबसे ज्यादा राजू पांडे सर, रज्जू चंद्रवंशी सर और अन्नू शर्मा सर। ये फिल्म में तो भले विलन है, लेकिन असल लाइफ में यह हमार फिल्म के हीरो है। अच्छा, अच्छा। हाँ। मतलब ये आमतौर पे देखे जाथे कि फिल्म में जो विलन के किरदार निभाथे, वो सही में जब असल जिंदगी के हमन बात करथन तो काफी अच्छा इंसान के रूप में सामने आथे। इंसान तो सभी अच्छे हैं, खाली कैरेक्टर है, हीरो के अलग, विलन के अलग, खाली कैरेक्टर है, खाली कैरेक्टर है। हाँ, मानव इंसान के हिसाब से उमन के सबो जन बढ़िया रहिथे। सही बात है। तो संगवारी हो, अभी अउ गोठ बात हमर जारी रही, छोटे से ब्रेक बर रुकत हन, बने रहो हमर संग, देखत रहो हमर कार्यक्रम हमर पहुना। ब्रेक के बाद एक बार फिर से स्वागत है आप मन के हमर कार्यक्रम हमर पहुना मा। अब हमर पहुना मा हमन बात करत हन तेजस गोहेल जी से। तेजस जी, आप मन जो YouTube से अपन करियर के शुरुआत करे हो, यूट्यूबर के रूप में शुरुआत करे हो, तो मेनली ओमा आप मन कॉमेडी करे हो। जी बिल्कुल। तो ये फिल्म में भी अपन वो कॉमेडी के झलक दिखलाए हो कि नहीं? बिल्कुल, हमें दिखाए हैं ना, वो अच्छे से दिखाए हैं, बहुत अच्छा दिखाए हैं। कुछ ऐसे यादगार ऐसे कोई पल जो आप मन शेयर करना चाहत हो हमर दर्शक मन ऐसे है, जेमे ना पहले आप ला बताओं कि मैं ह मोर बड़े भैया के सेटिंग करवात हूँ। अच्छा। वैसे का होथे कि एक दिन मैं पहले घर पहुँचत हूँ और मोर माँ बाबूजी ह भैया के रिश्ता के बात चलात रहिस हे। हाँ। तो मोर माँ बोलथे कि बड़े भैया विक्की के शादी के बात करे बर शाम के जाना है। तो मोला सब पता रहिथे कि भैया तो कोई और ला मया करथे। अच्छा, अच्छा। तो मैं बोला, "अब भैया ला आन दो, अब टांग खींचे के बारी है भैया के।" तो जैसने मोर बड़े भाई आथे, ओला हमार दाई ह बताथे कि आज शाम के तोर बर लड़की देखे बर जाना है। जाने वाला है। तो मैं कहा, "तो भैया, शादी तो करना बहुत जरूरी है और आप ला करे ल पड़ी।" और बड़ा भाई जो है, मोला बोलथे कि तोला सब मालूम ओकर बावजूद ते मोला बोलथे शादी करे के लिए, बिहाव करे के लिए, तोला लागथे लाज वाज कुछ? मैं बोला, "नहीं भैया, शादी तो आप ला करे ल पड़ी, तब आपके होही, तब तो मोर होही।" का बात ये बात है, है नी? ऐसे करके बात करथों, लेकिन मोर बड़ा भाई चिढ़ जाथे। हाँ। वो बोलथे, "मैं शादी नहीं करूँ।" काबर के ओकर मन में वो कुछ और रहिसे, काकरो पते नहीं है ओला कि काकर और ओला पता नहीं है कि जेकर बिहाव के रिश्ता आइस हे, वो उही टूरी है जेकर ले मोर बड़ा भाई मया करत है। हाँ। तो ऐसे रहिथे कि वो मना करथे, वो मैं जबरन के प्रेशर डालत हूँ। लेकिन बाद में ऐसे होथे कि हमर दाई बोलथे, "चल जान दे, रहन दे, अब नहीं करना है तो कोई बात नहीं," कहिके। अच्छा। लेकिन मैं अउ कोचकथों अपन दाई ला कि दाई, जब अतना चीज हो गए तो एक बार ओकर नाम भी बता दे कि टूरी कोन है, काकर यहाँ ले है कहिके। तो जैसने हमर दाई ह नाम बताथे, हम दोनों जन चौंक जाथन कि टूरी वही हे जेकर मोर बड़ा भाई मया करत हे, अउ मैं भी जानत नहीं रहो। ओकर बाद मैं बड़े भाई के सपोर्ट करता हूँ कि दाई, अब तो शादी करना ही नहीं है। बिहाव जो है बिल्कुल नहीं करना है। हाँ। और फिर मोर बड़े भाई जो है, वो मोला रोकथे, "अभी तो ते शादी करे बर बोलत रहे मोला, अब काबर नहीं बोलत हस?" बोला, "नहीं भैया, अब तो ते मना कर रहे हस ना, अब कोई जरूरत नहीं, अब ते शादी मत कर, तोर पहले मैं बिहाव करूँ।" तो ऐसे करके खींचतान चलथे दोनों बड़े भाई और छोटे भाई के। हाँ। और ओकर बाद ओमन बिहाव के रिश्ता ले बर, देखे बर भी जाथे। और ऐसे टाइप के फैमिली कॉमेडी में आप ला देखे ल मिलही। मतलब कि एक जबरदस्त कॉमेडी भी आप मन ला देखे ला मिलही, बिल्कुल, जब ये फिल्म आही तो। और ऐसे कॉमेडी रही जेला परिवार के साथ आदमी देख सके। हाँ, बिल्कुल, परिवार के साथ। जी। तेजस जी, आप मन से एहू जानना चाहबो, आप मन फिल्म इंडस्ट्री में कदम रख चुके हो, जी। राइटर के तौर पे भी आप मन चूंकि ये कहानी ला लिखे हो, तो राइटर के तौर पे भी आप मन के एंट्री हो चुके हे। आप मन से ये जानना चाहत हन कि छत्तीसगढ़ी फिल्म हालांकि अभी अच्छा खासा बिजनेस करत हे, जी। अभी अच्छा लोगन के रिस्पॉन्स मिलत हे, लेकिन फिर भी आघू अउ एला कंटिन्यू रखे बर, आघू अउ छत्तीसगढ़ी फिल्म ला अउ आगे बढ़ाए बर का किए जा सकथे? अभी जो हमर फिल्म बने हे, वो अभी बहुत जल्द आप मन के सामने ट्रेलर आ जाही। ओला देखे के बाद आप ला समझ में आही कि हमर टेक्नीशियन कतना आगे बढ़ चुके हे और कतना अच्छा काम करत हे। ये चीज के ज्यादा जरूरी है कि हमर टेक्नीशियन जो काम है, वो भी अच्छा रहना चाहिए। कैमरा, स्टोरी प्लस एक्टर तो सभी जितना भी है, सभी बहुत बढ़िया है छत्तीसगढ़ में। टेक्नीशियन भी अब धीरे धीरे इम्प्रूव करत हे, बहुत अच्छा काम करत हे। प्लस स्टोरी ऐसा दिखाना जरूरी। आजकल के पब्लिक का है, साउथ के, बॉलीवुड के पिक्चर मोबाइल में देखथे, तो ओमन के उम्मीद का रहिथे, छत्तीसगढ़ी पिक्चर से भी वैसने उम्मीद करत हे वो। लेकिन हमर छत्तीसगढ़ फिल्म के बजट उतना बड़ा नहीं रहा है, 5 करोड़, 10 करोड़ के बजट नहीं रहा है। लेकिन अगर हमन कम बजट में भी उतना अच्छा काम या ओखर जैसे काम भी दे सको ना, तो ये हमर लिए बहुत बढ़िया बात है। और वो कोशिश हमन अब करत हन, अभी के जितना भी मूवी आथे, वो सब करत हन। हमर पिक्चर में स्टोरी से लेकर, कलाकार से लेकर, गाना तक से लेकर, सब चीज में आप ला बॉलीवुड पैटर्न मिलही। सही बात है कि अगर बात करी छत्तीसगढ़ की पहली रंगीन फिल्म मोर छइयां भुइयां से लेके अभी तक के लेटेस्ट जो फिल्म आए हैं, तब तक के बहुत बदलाव आ चुके हैं, टेक्नीशियन बदल चुके हैं, जो एचडी जो लेवल है, जी, बिल्कुल। ओहू मा बहुत ज्यादा बदलाव आ चुके हैं। तो तेजस जी, आप मन हमर स्टूडियो में आज आए हो, इतना अच्छा गोठ बात करे हो, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद आप मन के। जात जात हमर दर्शक मन बर कुछ संदेश। संदेश ऐसा है कि मेहनत करो और जुनून से काम करो। जुनून से काम करे आदमी ही जीवन में आगे बढ़थे, बाकी नॉर्मल आदमी तो नॉर्मल ही रहिथे। कोशिश करो, आपके अंदर जो भी टैलेंट है, जैसे भी टैलेंट है, ओला बाहर लाए के कोशिश करो। और आजकल सोशल मीडिया के जमाना है, सही बात है। ओखर जरिए से आप आगे बढ़ सकते हो। आज जैसे हमन अतना चीज नहीं सोचे रहन कि हमन कभी फिल्म बनाबो। मोर खुद के टारगेट है एक स्टैंड अप कॉमेडियन बनने के। और ओखर चीज बर मैं बहुत प्रैक्टिस करे हूँ, जेखर कारण लिखत लिखत, स्टोरी लिखत लिखत आज पिक्चर में भी काम चालू हो गया, पिक्चर बन भी गए और एज अ राइटर और एज अ हीरो भी मैं पिक्चर में आवत हूँ। ये चीज मोर जुनून मोला लाइस है। एक मैं जो मेहनत करे एज अ आर्टिस्ट और बाकी मन जो एमे मेहनत करे, वो सब मन के जुनून है। और लगभग पाँच से छः कलाकार और छः लोगन ऐसे हैं पिक्चर में जो अपन ये फिल्म से डेब्यू करत हैं। का बात है। ऐसे। तो संगवारी हो, अतका सुग्घर सुग्घर गोठ बात करिन हे हमर संग तेजस गोहेल जी। हमन ला पूरा विश्वास है कि आप मन जो ये कार्यक्रम ला देखत हो, बिल्कुल ओकर माध्यम ले आप मन ला भी, आप मन के मन में भी एक चीज आइस होही कि अगर कोनो आदमी एक बार अगर ठान लाए कि मोला ये काम करना है, तो बिल्कुल कर सकत है। और अगर आप मन के अंदर भी अगर प्रतिभा है, तो बिल्कुल ओला छुपाओ मत, काहे छुपाए ले अउ ओह छुप जाही। तो इतना सुग्घर सुग्घर बात होइस हे। तेजस जी, आप मन के बहुत बहुत फिर से धन्यवाद। तो संगवारी हो, आज के हमर कार्यक्रम हमर पहुना मा आज बर अतकेच। अगला कार्यक्रम में एक नवा पहुना संग आप मन से फिर भेंट होही। तब तक मोला दो विदा। जय जोहार। जय जोहार।